म्यूचुअली बोइडी रबड़ ओढ़े के रखे धान। सब साथ में जाके पाए ना। मोर पीछे छुट्टी सब 97-98 करे, कोई जरूरत नहीं मोला। साला सोचे मार खात रहे बड़े भैया करा। अभी टाइम में 5 मिनट है, 5 मिनट रुक के जाओ ना। अरे छोटे। हाँ भैया। कहाँ यार, एकदम बन ठन के बहरा रे गोइंग ब्रो। का? बन ठन के जाब लागत है भैया, काय करबे? तैं जानत हस, आज बहुत खास दिन है आज। त का खास दिन है यार? आज तो 14 तारीख खाली। अरे? मैं तोला बता दूं, रुक, अभी बता दूं तो। अरे यही तो लाड़, यही तो, मतलब आज 14 तारीख है भैया, तो का कहते आज वैलेंटाइन डे। अच्छा, तब से ते बन ठन के तैयार होके जात हस टूरी संग। हट लंडा। अरे भैया, मजाक था भाई, मजाक था। मजाक था? अरे हाँ। अरे मजाक। भोसड़ी के मन घर के काम ला छोड़ के मेरा लेक्चर झाड़त हे। घर के बूता काम ला छोड़ के मेरे तुमन लेक्चर झाड़ा, भोसड़ी के काट के रख दहा। अरे भैया, तै कतका टाइम आए गा? एक महीना पहले लाए हों लाड़। अब अउ कुछु पढ़े लिखना चाहिए ना एला। एला तै कहाँ घुमात हस भोसड़ी के? आई? आ तोला का काम दे रहे मैं, हाँ? हाँ? धान ला बेच के पैसा रेडी करके रखबे, कैसे कतना बेचाइस, काय बोरी बेचाइस, काय कट्टा बेचाइस। ओ दारी सही, अगर एक बोरी भी कमी होइस ना, त चीर फाड़ के ना। ना, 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 ना भैया, वो छोटे ला ना, वही समझात रहे मैं के तोर पेपर आत हे, बढ़िया से पढ़ाई सढ़ाई कर, एती तेती घूम घाम मत करके। और रहे मोर बात, त जो काम दे रहे ना, ते सब कट्टा ला, मतलब, 96 कट्टा, 97 कट्टा से ना? 96? अगर 97 का है तो कान में रोहे तेल डाले कर, तेल। 96, 96। 97 कट्टा से ते मंडी भेज दे हम, हाँ? अगले महीने तो खत्म आ जी। लड़ा अंतान सुनत रथस। मोर कान में तेल डाला। कान में मैं मोर तेल डाला, उ तेल हर। आ तोर का है? तोला मैं कहे रहे, तोर पेपर आत हे, बने पढ़ लिख डार रे। एक तोला छांड होइस तो होइस, ऐ, मैं ला छांड होय तो होय, काबो मैं तोला बने पढ़ाबो कके। भोसड़ी के एती तेती फैशन मार के ऐसे कर करके जाके बेटी जात रहे। कहाँ जात हस तै? हाँ? चुपचाप पढ़। हाँ। समझ में आइस? हाँ, तो कहाँ तक डरवाथस का बगा? अत्ता रे। आज ना 14 तारीख है का? त 14 तारीख के त काल लगा करा मैं। वो छोटू है ना, अपन दोस्त यार मन संग ना घूमे बर जात हे ना का? अच्छा, वो वैलेंटाइन डे, ठीक, ठीक, ओकरे बर साहब जादे जात हे कदे नहीं। लेकिन जाए से पहली एला अउ तोला कुछ मैं समझाना चाहत हूँ, मैं समझाना चाहत हूँ। आवा भैया, घुमा। हाँ भैया, बता का कहत हस का? हाँ भैया, 14 तारीख के तुमन वैलेंटाइन डे मनात हव, त अउ 14 तारीख के काय? हाँ भैया, वैलेंटाइन डे तो है आज, 14 तारीख के ना, वैलेंटाइन डे तो है का? ये छोटे? वैलेंटाइन डे भैया, वैलेंटाइन डे, वैलेंटाइन डे तो है। हाँ, वैलेंटाइन डे का? हाँ। ना भैया, तै कहाँ हंसते? हाँ भैया, अब तै कहाँ हंसते तो वही छुई का? तै कहाँ हंसते का? 14 तारीख के मेन का चीज हे, तेला तुमन जानत हव? मोर कहना भाई हो के सिर्फ वैलेंटाइन ला तुमन महत्व काबर देथा? देख छोटे, तैं बढ़िया अभी नौजवान हस, हमन के तो उमर गए ना बे, हमन कहाँ, लेकिन तुमन हमर भारत म 2019 के बाद है, ठीक है ना? तुमन पढ़े लिखे हो तब हो बुरबक मन, तुमन ध्यान नहीं देवा, लेकिन हमन देथन ध्यान। जाने, 14 फरवरी के दिन 2019 में जम्मू कश्मीर में पुलवामा अटैक होइस। हाँ। जेमा हमन के 40 झन सीआरपीएफ शहीद हो गए रहिसे। ठीक है, ओमन शहीद होइस, त ओला काबर तुमन याद नहीं करा? हाँ? ओहू ला याद करो, और ओला याद करके जाके कम से कम एक ठो मोमबत्ती जरूर जलाहा शाम के। तुमन बता देथव, नहीं जलाहा त गोड़ हाथ तोड़ के मैं तुमन बर अगरबत्ती जलाहूँ, ठीक ना? अउ भैया, जा हमन मोमबत्ती जला, एक ठो का, दू ठो का, तीन ठो जला देबो, तोर सुद्धा घलो जला देबो। नहीं छोटे? ठीक है भैया, तोर आधा जला दे। शहीद मन ला एक बार नमन कर लहा, ठीक है ना मंझला? ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी। संगीन पे धर कर माथा, सो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। शहीद